बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। मैं हूँ यासिन शाकिर और पाकिस्तान और भारत की 5 बिजनेस वजूहात की वजह से जंग हरगिज़ नहीं हो सकती। पहलगाम वाक़या के बाद यूँ लगता है कि आज जंग होगी, कल होगी, ये हो जाएगा, वो हो जाएगा। माहिरीन अपनी अपनी राय दे रहे हैं, लेकिन इकोनॉमिस्ट और पूरी दुनिया की इस्टेब्लिशमेंट ये कह रही है कि ये जंग नहीं हो सकती। उसकी बड़ी वजह ये जो 5 वजूहात मैं आपसे शेयर करने वाला हूँ, इसलिए अगर आप बिज़नेस से ताल्लुक़ रखते हैं या आपका कोई भी मामलात ज़िंदगी हैं, आप करते जाइए, यकीन करिए ये जंग नहीं हो सकती। ये मेरी राय और एनालिसिस है जो मैंने एक्सपर्ट्स को देखा, सुना और समझा। आप इसको सुनिए और अपनी राय ज़रूर दीजिएगा। कमेंट बॉक्स में ज़रूर बताइएगा कि आपकी क्या राय है। व्लॉग में आगे बढ़ने से पहले मेरी आपसे रिक्वेस्ट है, चैनल को सब्सक्राइब कर लें, लाइक कमेंट एंड शेयर ज़रूर कीजिएगा और बेल आइकन को प्रेस करना हरगिज़ ना भूलना, क्योंकि इससे आपको हर रोज़ एक नया व्लॉग मिलता रहेगा। सर, क्या आप जानते हैं कि इस वक्त पाकिस्तान और इंडिया के दरमियान में जो तिजारत है उसका वॉल्यूम डाउन हो चुका है। ये तकरीबन $3 बिलियन, 2018 की बात करें तो $3 बिलियन की तिजारत दोनों ममालिक के दरमियान में थी और अब ये तकरीबन $1.3 बिलियन रह गई है। और वर्ल्ड बैंक ये कहता है कि पाकिस्तान और इंडिया के दरमियान में अगर ताल्लुकात ठीक हों तो ये $37 बिलियन की तिजारत कर सकते हैं। ये तो पाकिस्तान का मैं तिजारत प्लान आपके साथ शेयर कर रहा था, पाकिस्तान और इंडिया के दरमियान में जो इनके एक दूसरे के साथ बेनिफिट्स हैं। सर, आप दुनिया के प्लेयर्स की बात करें, देखो इस वक्त एशिया दुनिया में सबसे बड़ी मंडी है जहाँ पे लोग अपनी चीज़ें बेचते हैं और यहाँ से पैसा कमाकर ले जाते हैं। वैसे ये हमेशा से रहा है, लेकिन अब ये बहुत तेज़ी से ग्रोइंग मंडी है। अब इस एशिया में सिर्फ पाकिस्तान और इंडिया नहीं है सर, और बहुत सारे प्लेयर्स हैं। अगर हम बात करें कि दुनिया के इन्वेस्टर्स की, तो सर इंडिया में लोगों ने बहुत ज़्यादा इन्वेस्ट कर रखा है। अब जिन इन्वेस्टर्स ने अपना पैसा इन्वेस्ट कर रखा है, जो बड़े बड़े जायंट्स हैं, क्या वो चाहेंगे कि उनका पैसा तबाह हो जाए? क्योंकि जैसे ही जंग आएगी, अनसर्टेनिटी आएगी और उनका लगाया हुआ सारा सरमाया डूब जाएगा, जिसमें बड़े बड़े ममालिक, सऊदी अरेबिया है, रूस है, आप अमेरिका की बात करें, दुनिया के बड़े बड़े ममालिक की बात करें तो ऐसा ही है जो मैं आपसे शेयर कर रहा हूं। इसको आप रिसर्च करें तो सबका इन्वेस्टमेंट प्लान बर्बाद हो जाएगा। तो ये मुमकिन है कि वो जंग में जाने देंगे? नहीं जाने देंगे। नंबर 2 सर, चाइना इस वक्त बड़ा प्लेयर है, इस खित्ते का ही नहीं, दुनिया में एक बड़ी इकोनॉमी है और बड़ा प्लेयर है। आप इमेजिन करें कि चाइना इंडिया के साथ $118 बिलियन की ट्रेड करता है। एक दूसरे के मुखालिफ हैं, इसके बावजूद कितनी पीछे उनके तसादुम रहे, उसके बावजूद $118 बिलियन की ट्रेड करता है। क्या चाइना चाहेगा कि अपनी मंडी खराब करे? हरगिज़ नहीं चाहेगा। तो दूसरी बात, चाइना ऐसा हरगिज़ नहीं चाहेगा। और अगर कहीं ऐसा होता है तो फिर क्या होगा? 2 ब्लॉक्स हैं, एक अमेरिकन है और दूसरा चाइनीज़ है, तो ये दोनों आमने सामने होंगे। तो ना अमेरिका ऐसा चाहेगा और ना चाइना ऐसा चाहेगा। तो जब ये दोनों जायंट्स नहीं चाहेंगे तो जंग कैसे होगी? नंबर 2 सर, दोनों न्यूक्लियर आर्म्ड कंट्रीज़ हैं। अभी पाकिस्तान में बड़ा इसके ऊपर एनालिसिस हो रहा है और आप यकीन मानिए कि इंडिया अगर कभी ऐसी कोई बात करता है, ऐसा कोई कदम उठाता है, तो इंडिया बहुत बड़ा मुल्क है और उसे अपने न्यूक्लियर आर्म्स चलाने में सबसे पहला नुकसान अपने ही मुल्क को होगा। तो पाकिस्तान से ज़्यादा इंडिया इसमें नुकसान में रहेगा। तो हमेशा उनके भी स्ट्रेटेजिक जो माहिरीन हैं उनको बताते हैं कि हम ऐसी कोई हरकत नहीं करेंगे, ना तो ये फ़लस्तीन है और ना कोई कश्मीर है और ना कोई दूसरी जगह है, ये पाकिस्तान है। और जब हम एक दूसरे के साथ इस तरह की हरकत करेंगे तो हक़ाइक़ को मद्देनज़र रखना पड़ेगा। अगरचे छोटा मुल्क है लेकिन हमें बड़ा डैमेज कर सकता है, तो ऐसी कोई हरकत नहीं करेगा। उसकी वजह, क्योंकि जैसे ही ये कशीदगी बढ़ी है, अभी इस वक्त आप देख लें तो इकनॉमिक सिचुएशन दोनों ममालिक की डाउन हो गई है। ना इंडिया इसको सह सकता है, ना पाकिस्तान सह सकता है। तो ये ऐसे ही है जैसे 2 भूखे आपस में लड़ेंगे तो क्या होगा? फिर मसले मसाइल होंगे। तो इसलिए ये एक नैरेटिव तो ज़रूर है लेकिन जंग नहीं होगी। नंबर 3 सर, चाइना इस खित्ते का बहुत बड़ा प्लेयर है। अब वो इकनॉमिकली, स्ट्रैटेजिकली, अब आर्म्स के लिहाज से, हर लिहाज से वो बहुत ग्रो कर गया है। आप क्या इमेजिन करते हैं कि अगर यहाँ पे कोई ऐसी एस्केलेशन शुरू होती है तो उसका सबसे बड़ा बेनिफिशियरी कौन होगा? चाइना बेनिफिट ले जाएगा। चूँकि ये दोनों आपस में लड़ेंगे तो इसका बेनिफिट चाइना को, और इंडिया कभी नहीं चाहेगा कि चाइना को ये बेनिफिट मिले, और इसी तरह यूएसए कभी नहीं चाहेगा कि इंडिया इस जंग में जाए और इसकी वजह से चाइना इसका बेनिफिट उठा ले। तो सर, ये तीसरी बड़ी वजह है कि लगता नहीं है कि जंग की तरफ जाएगा, और अल्लाह करे ऐसा ही हो, मेरा गुमान ठीक हो, क्योंकि जंगें कभी भी हल नहीं होता मसाइल का। नंबर 4, दुनिया की मैक्सिमम आबादी चाइना, इंडिया और पाकिस्तान में है।
اگر خدا نخواستہ یہ جنگ شروع ہوتی ہے تو آپ امیجن کر سکتے ہیں کہ کتنی بڑی تباہی آئے گی۔ یہ صرف اور صرف انڈیا اور پاکستان کی جنگ نہیں ہوگی، یہ بیانڈ بارڈرز ہوگی۔ اب جو پوری دنیا کے یہاں پہ انٹرسٹ ہیں، سٹیکس لگے ہوئے ہیں، پاکستان میں ہیں، انڈیا میں ہیں، تو یہ کیسے ان کے سٹیکس اپنے وہ خطرے میں ڈال سکتے ہیں؟ تو سر دنیا کے بڑے پلیئرز ایسا نہیں ہونے دیں گے، کیونکہ یہ منڈی ان کو بہت زیادہ فائدہ دیتی ہے، اور کون چاہتا ہے کہ جہاں سے اس کا مال دولت پیسہ آ رہا اور ریسورسز آ رہے ہوں وہ اس منڈی کو تباہ کر دے؟ لوگ منڈیوں سے فائدہ اٹھاتے ہیں، اس لیے اس منڈی میں یہ کانفلکٹ تو رہے گا، کیونکہ کانفلکٹ سے لوگوں کو فائدہ ہوتا ہے، لیکن جنگ نہیں ہوگی، اور اللہ کرے ایسا ہی ہو، جنگ نہ ہی ہو۔ نمبر 5 سر، اکنامک سچویشن بہت خراب ہو چکی ہے۔ جیسے ہی آپ جنگ کی کوئی بادل منڈلاتے ہیں تو سب سے پہلے لوگ اپنا پیسہ بچانے کے لیے ہیج منی اور بانڈز کی صورت میں پیسہ انویسٹ کرنا شروع کرتے ہیں، اور جس سے روپے پیسے کی ویلیو ڈاؤن سے ڈاؤن ہوتی چلی جاتی ہے، اور جو آلریڈی کنگال ہیں وہ سر کیا جنگ لڑیں گے؟ مجھے بتائیں، ادھر بھی بھوک ہے، ادھر بھی بھوک ہے، ادھر بھی مسائل ہیں، ادھر بھی مسائل ہیں، تو کیا جنگ لڑیں گے؟ عوام کیا جنگ لڑے گی؟ اب مجھے بتائیں نا، صرف فوجیں جنگ لڑیں گی؟ سر عوام نے بھی لڑنا ہوتا ہے، تو عوام تو اپنے مسئلے مسائل میں الجھی ہے۔ اس لیے یہ آپ اسٹریٹجیکل کنٹری لیول پر ایک ایشو ہے جو کہ انڈیا نے غلط کیا ہے۔ پانی والا معاملہ ایسا نہیں ہونا چاہیے تھا، ان کو دوسروں کے حقوق غصب نہیں کرنے چاہیے، جس کی وجہ سے یہ ہے، اور اس کو میرا خیال ہے کہ یہ لیگل فورمز پر یہ آسانی سے حل ہو جائے گا، اور درمیان میں کوئی ایک دو سالس آئے گا اور یہ معاملہ حل کروا کے چلا جائے گا، اور اللہ کرے کہ میری یہ جو 5 انالیسز ہیں یہ سچے ثابت ہوں، اور جنگ کبھی بھی نہ ہو، کیونکہ جنگ میری اور آپ کے خون کی جنگ ہوتی ہے، اس کے علاوہ جنگوں کا کوئی ریزلٹس نہیں ہوتا، قومیں تباہ ہوتی ہیں پھر ری اسٹرکچر ہوتی ہیں۔ تو بہتر یہ ہے کہ انڈیا بھی اس جنگ سے ہاتھ اٹھا لے تو اس کے لیے بہت بہتر ہے، اور پاکستان بھی اپنے بالکل عوام کی فلاح و بہبود پر کام کرے تو یہ زیادہ بہتر ہے۔ اگلے 10 سال پہلے اپنی عوام کو ٹھیک کر لیں، اس کے بعد جنگوں کی طرف دیکھا جائے گا۔ تو اگر آپ بزنس کر رہے ہیں تو یہ 5 حقائق میں نے آپ کے سامنے رکھے ہیں، آپ بزنس کرتے جائیے، اپنے معاملات چلاتے جائیے، کوئی ایشو نہیں ہوگا، اگر ہوگا تو سب کے ساتھ ہوگا، لیکن حقائق یہی بتا رہے ہیں کہ ایسا کچھ نہیں ہونے والا، کیونکہ پیچھے بھی کچھ 4 مرتبہ کم از کم میری ایج کے لوگوں نے تو یہ دیکھا ہے کہ یہ لگتا تھا کہ رات سوئیں گے تو صبح جنگ لگ جائے گی، لیکن ایسا نہیں ہوا۔ اس وقت حالانکہ ہمارے پاس کوئی اتنی پاور بھی نہیں تھی، اب تو اللہ کا شکر ہے پاکستان کے پاس بھی بے شمار ایسے آرمز ہیں جن سے اگر آپ زیادہ نہ کہیں تو میکسیمم ڈیمیج ضرور پہنچایا جا سکتا ہے، جو کہ کوئی بھی ملک تھوڑا سا بھی ڈیمیج نہیں سہ سکتا۔ تو دعا یہی ہے کہ اللہ کریم دنیا ساری میں جنگوں کا خاتمہ فرمائے، اور سب کو ہدایت ہو اپنے اپنے گھر میں، اپنے اپنے ملک میں امن و سکون کی زندگی گزارے، اور اس طرح یہ دنیا میں امن سکون ہو۔ تھینک یو ویری مچ۔ آپ کو ولاگ کیسا لگا، حقائق کیسے لگے، اپنی رائے ضرور کمنٹ باکس میں بتائیے گا، اور چینل کو سبسکرائب کر لیجئے، لائک کمنٹ شیئر ضرور کیجیے گا۔ آپ سے ملاقات ہوتی ہے پھر ہمارے معمول کے ولاگز میں، جس میں بزنس ٹیمز اور بزنس کوچنگ اور آپ کے بزنس کو آگے بڑھانا، پرسنل پروفیشنل ڈیولپمنٹ پر بات ہوتی رہے گی۔ السلام علیکم۔